हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग ऑल। जय जगन्नाथ। आई होप कि अपन मैंने सब भले थे। मु भी बहुत बढ़िया अच्छी। आ गोटे नुआ फ्रेश ब्लॉग को अपन मन को स्वागत। तो चलो देखा आज दिन आम केमती कौन जाऊँगी। कुछ ना ये सुनो ना की धान चाहिए नोडिया पानी अच्छी ना नहीं एबे हेती एथि दे आखु धन नहीं आखु काई आवाज आनो टिक्योड़ा खुदा ये तो देबे तो हो से पाइलन आना गोटे दा फा कटा फटा आना नडिया दे काली आसी मो बड़ माँ घर को मैंने मत दे ना से बड़ डाडी रोसे करदे तो आसी मो बड़ माँ रोसे करने चलो देखिए कमी कौन हो आम तो आम घर रोसे सब किसी सरला खाली भोग दिहब सेपटे बड़ माँ चुली कौन रांधुन पटका बेला कौन हम मुझे रोसे कर नॉर्मल खाଇବା रोसे चलो सो फ्रेंड्स देखि पारथुबे एखनी पकुड़ी करा हबो कढ़ार केतिकी तेल अछि आपण माने देखि पारथुबे तापर एटी कट्टा होची एति आलू 4टा 5टा आलू कटा हिची फुलकोबी फ्लाक्स टा मारे हां एटी करते फुलकोबी एटी गुटे फुलकोबी पूरा कटा हिची जणा पडुनी बेलार एठी बाईगण ए कटा हलानी माने भाबे एतिकी जिंस पकुड़ी हबो तेलटा देखि पारथुबे तादर कोन डेइलानी तेल पकईलु कढ़ाई पके देखी मोबाइल तो माँ पाए बाया कला इल माँ मोबाइल की मंतर कला काली गुरी भेंडी या लब शिकई देला मो कथा मिछ जदि कर थरे टेस्ट जो झीर मोबाइल नेट जानी बसी एका सहित सेट ना कौन दे सत कथा ना मुंड डगानु फ्लैक्स के मार लाइट पे जोड़ुची बंद कर फ्लैक्स तो बंद कर
ଥରେ ଇଏ କରି ମେ ରହ ପାଣି ବେ ଆହୁରି ଟିକେ କଡ଼କଡ଼ିଆ ହବ ନା କଣ ଏଇଥିରୁ ଶଳା ପୁଡ଼ି ଦେବି ଖାଇବି ଦେମି ତ ପୁଡ଼ି ଆଉ ବେଶୀ ରଖିଲେ କେତେ କଡ଼କଡ଼ିଆ ଖାଇବାକୁ ଦେଖିବି କଡ଼କଡ଼ିଆରେ ଫଟଫଡ଼ିଆ କରିଦେବି ମାତ୍ର ମୋ ଲକ୍ ଲୋକ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ଲେଖିକି ସେଭ୍ କରୁଛୁ ସପ ଗ୍ୟାସର ଲୋକ କରୁନାହାନ୍ତି ସବୁ ଚୁଲିରେ କରୁଛନ୍ତି ନା ଚୁଲି ଜାଳୁଥିବେ କରିଦେଉଥିବେ ଚୁଲି ଜାଳୁଥିବେ ମୋ ବ୍ଲଗଟା ଚାଲିଛି ସେ ଡାକି ଦଉଛୁ ସପ କଣ ଫୁଲକୋବି କହିପାରୁନୁ ମୋବାଇଲଟା ଧରୁଛୁ ଫୁଲକୋବି ତୁ ଏରକ ଯୋଉ ଫ୍ଲାକ୍ସଟା ତୁ ଜଳେଇଛୁ ସେ ଜିନିଷ ସବୁ ଯଦି ଫ୍ଲାକ୍ସଟା ମାରୁଛୁ ତାହେଲେ ମାର ଧଳାଟା କରିକି ମାର ଆଉ କିଛି ନାହିଁ ଆସେଗା କିଏ ଭାବୁଛି ଏ ମୋତେ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି କଣ ଭାବ ନାହିଁ ମୋ ଦେହରେ ରୁଟି କରୁଛି ମୋ ପଟର ପୁଣି ଛାଣୁଛି କାଟା ଦେଖ ଖୁସୁଣି ମୋ ଭଳିଆ କାରିଗର ସଂସାର କେହି ମିଳିବେନି ତମ ଭଳିଆ କିଏ ହବ ମୋ ଦେଇକି ହାତ ଧରିକି ମୁଁ ଶିଖଉଛି କେଁ ରୁଟି ହୁଅ କାହିଁକିନା ସେ ବାହା ହେଇକି ବିଦା ହବ ସେଥିପାଇଁ ତୁ ତ ଅଛୁ ଲେଟ୍ ତ ଶିଖେଇଦେ ହାତ ଧରିକି ମୋତେ ପକୁଡ଼ିଟା ଶିଖାଉଛି ସରିଗଲା କେତେ ଜଣ ଲାଗିଛନ୍ତି ଜଣେ 2 ଜଣ ମତେ ଯେ ଦେଖିବା ସିଏ ହେବି ରୋଷିଆ ଭାତରେ ରୁଟି କରୁଛି ମାନେ ହେବି ରୋଷିଆ ଏଇଟା